एगो कोढ़ी भग बाबा परमेश्वर नाथ के नगरी में पहुंचल बा। एगो हाल ही में नया नया गाना हम आवे से पहले लिखोनी है, कहने की भैया एगो गाना ऐसा लिखा ब्रह्मपुर नगरी ब्रह्मपुर धाम बाबा परमेश्वर नाथ के नगरी में जा रहे बनी जा, तो एगो गाना ऐसा लिखा कि थोड़ा सा दिल में जगह बन जाए। ओकरा बाद तो भाई ऐसा ऐसा गीत आवता कि गरीब भाई देखा हो क्या कहते कि जल ढाले अबू बाबा हिंके लेके भग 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 बाबा के दरबार में गई कहता अनाथन के नाथ दीनानाथ नाथ नाथन के बाबा भोलेनाथ हम झुकवले बानी माथ के पूर्वक गवार बानी लइका लचहर बानी एको बेरी घेरी दो हाथ हमरा यूट्यूब के माध्यम से हमरा तो ई डर हो गई बा अबे बाबा कि आवे वाला समय में सुनवैया कम हो जाई है, यूट्यूब वाला भाई भाई ज्यादा हो जाए। जितना यूट्यूब वाला भाई के संख्या बा तो हम लोग 12 लोग तो घड़ी सभे बा लौकता इंस्टाग्राम रील फेसबुक यूट्यूब, तो जितना चैनल बा सबके सब्सक्राइब करी लाइक करी शेयर करी बेल आइकन घंटी जरूर दबावे बटन से। तो बाबा के दरबार में गरीब भक्त पहुंचल कहता ए घड़ी धुन बड़ी वायरल हो गई बा, पुरान धुन लेकिन अभी वायरल ज्यादा हो गए से रील के जमाना में आओ बाबा बारे दीपेंद्र कि तोहरे आसरे भाव भाव ए बाबा दर्शन दे दो हम कर जाई ना तो महुर खा के ही जे मर जाई। सभे दौलत सभे के भाव अलग अलग होला, लेकिन हमनी के भाव थोड़ा सा अलग हो जाला कि तोहरे आसरे तोहरे आसरे जिया जानी हम ए बाबा दे दो हम कर जाई ना तो मर जाई। भक्त बड़ी भाव से
तोहरा किस्मत के ताला खुल जाई हो जब जाई तोहरा किस्मत के ताला खुल जाई हो जब जाई देखिए एगो कले बाबा इहो बाबा के एगो भक्ते बारे सेवा में छूटल रहे मन दिल से बहुत बहुत धन्यवाद। हर साल एक बार प्रेम से बोली बाबा परमेश्वर नाथ की। तक गावे कर रही तो हम गा सकत रहनी हां कि जनुआ कांवर लेके बरहबू आइल बिया रे ओहू में और सुपर हिट हो जाई जब कह देती कि हमारा मलिया कांवर लेके बरहबू। बताइए